मोर प्रिय भाई बहिन और आयो अब्बा, तुहिन सब झन ला नमस्कार। आज ई दुनिया में कोइयो ठने शांति नखे। दुनिया कर सब आदमी के एगो डर आए जाए ही। ई डर, भय और भविष्य कर चिंता लागिन ढेरे कुछ करे ना और करवाए ना, लेकिन कुछ नहीं मिले, काहे कि हमिन सब झन परमेश्वर से दूरिया हो गेले ही, जेकर बारे में हमिन बहुत कम सोची। लेकिन परमेश्वर हमिन के बड़ी प्यार करे और हमिन के अपन ठने बलाए ला एगो योजना बनाए ही। आज सच्चा परमेश्वर कर बारे में तुहिन के बताए लागिन एगो फिल्म बनाए ही, जेकर से तुहिन मन जान सकला कि सर्वशक्तिमान परमेश्वर कितना अद्भुत ही। तो आवा थोड़ा समय में ये फिल्म के हमिन देखू और अपन आत्मिक जीवन में लाभ उठाओ। चित्र 1। शुरू में खाली परमेश्वर रहे। प्रभु बढ़िया ही और सब चीज में राइज करे। परमेश्वर हर दुनिया के बनैलक और उहर अंधरिया में इंजोत होवे कर आदेश देलक और बदरी कर ऊपरे और समुदर कर हेठे से पानी के अंते करलक। उहर दिन में बेर और रात में चांद के राइज करेला बनैलक। चित्र 2। परमेश्वर कर बचन। ई बाइबल हवे, ई परमेश्वर कर बचन हवे और हमिन के जिंदा कभी नी मरे वाला परमेश्वर कर बारे में बतायल। हमिन परमेश्वर से अंते हो गेले ही, लेकिन ई किताब में परमेश्वर हमिन के बतायल कि का लखे हमिन उकर साथे फिर से जुट सकील। ई सब सच्चा कहानी बाइबिल से लेवल ही। चित्र 3। सृष्टि। परमेश्वर हर सबे के बनैलक और ई बढ़िया रहे। उहर भुइया, पहाड़ और नदी मन के हो बनैलक। पानी में मछरी, बदरी में चरई मन के और सब जानवर मन के, जे कुछ के परमेश्वर बनाए रहे उकर से परमेश्वर ढेरे खुश रहे, काहे कि उ सब एकदम बढ़िया रहे। चित्र 4। आदम और हेवा। इकर बाद परमेश्वर हर पहला आदमी के बनैलक जेकर नाम आदम रहे और पहला औरत के बनैलक जेकर नाम हेवा रहे। उहर दुयो के बगीचा में राखलक और उ मन के सब चीज के ऊपरे जिम्मा देलक। उ मन दुयो झन परमेश्वर कर गहरा दोस्ती रहें। परमेश्वर हर उ मन के एगो खास रुख के छोड़ के बाकी सब रुख कर फर के खाए ला कहले रहे। कुछ दिन कर बाद जे रुख कर फर के खाएला परमेश्वर हर मना कर रहे, ओके खाए के उमन दुयो झन परमेश्वर के नाराज कर लें। ई नाराजगी काम से दुयो झन कर संबंध परमेश्वर से टूट गेलक। ई काम के चलते आदम और हेवा के बगीचा से बहरे निकाल के सजा देवल गेलक। उमन दुयो झन परमेश्वर कर अचरज ज्योति कर आगू से अंते कर देवल गेलें और संसार कर रोग, दुख और मरना के भीतरे चल गेलें। उहे ठन से सब आदमी मन के खाना पीना पावे के लागिन एकदम मेहनत करेला पड़ले रहे और उ मन के दर्द, रोग और मरना के जाने के पड़लक। चित्र 5। Can और हाबिल। आदम और हेवा कर दुगो बेटा रहें, जेकर नाम can और हाबिल रहे। Can हाबिल से जलत रहे और ओहर ओके मार देलक। Can के ओकर गलती लागिन दंड देवल गेलक, यहाँ तक कि ओकर माए बाप के हों उ दुख झेलना पड़लक। हमिन सब कोई आदम और हेवा कर खानदान ही और हमिन सब कोई हों पाप करले ही। हमिन कर पाप हमिन के परमेश्वर से अंते करेल और हमिन ओकर दंड के भागीदार हवी। चित्र 6, नूह कर जहाज। ढेरे साल बीत गेलक और आदम और हेवा के ढेरे खानदान हो गेलें। ई आदमी मन हो परमेश्वर कर विरुद्ध पाप करलें और ओके नाराज करलें। आदमी मन कर पाप इतना बढ़ गेलक कि परमेश्वर हर जल प्रलय से आदमी मन के नाश करे कर निर्णय लई लेलक। वहाँ एके गो आदमी रहे जे हर परमेश्वर से प्यार करलक और उकर आज्ञा मानलक। उकर नाम रहे नूह। परमेश्वर हरे नूह के एगो जहाज बनाए ला कहलक, जेकर से कि ओके और ओकर घर कर लोग मन के बचाए सकी। नूह परमेश्वर कर धर्म कर प्रचार करलक और ढेरे साल तक उ जहाज के बनात रहे। आदमी मने नूह कर उ चेतावनी में विश्वास नी करलें, ना उ मन अपन बुराई से मन फिरैलें। उ मन ई जल प्रलय से बचे के लागिन कोइयो उपाय नी करलें। उल्टा कहे लागलें कि नूह पागल आदमी ही। दूसर मने ओके अनजान कर देलें। चित्र 7, जल प्रलय। जे लखे परमेश्वर हर आज्ञा दई रहे, उहे लखे नूह हर सब जानवर और चरई मन के जहाज कर भीतरे डाल देलक। नूह और ओकर पत्नी, उकर तीनियो बेटा और उ मन कर पत्नी मन हो जहाज के भीतरे घुस गेलें। इकर बाद परमेश्वर हर जहाज कर दूरा के ढांक देलक। उ हर मूसलाधार बरखा से भूया कर हेठे से ऊपरे तक भर देलक और सबे धरती जल प्रलय में डूब गेलक। आप ककरो के बचाए ला ढेरे देरी होई जाए रहे। नूह और उकर सब परिवार कर लोग मन बाँच गेले रहें। नूह यहे चलते बाँच गेले रहे कि उ परमेश्वर कर आज्ञा मानत रहे और विश्वास करत रहे। और बाँचल सब आदमी मने जे जहाज के बहरे रहें डूब गेलें। चित्र 8, इब्राहिम, सारै और इसहाक। ढेरे साल होई गेले रहे और नूह कर ढेरे वंशज आदिवासी बन गेले रहें। इब्राहिम एगो ऐसन आदमी रहे जे हर परमेश्वर कर आदेश के मानत रहे और उकर से प्यार करत रहे। यहे चलते परमेश्वर हर उके प्रतिज्ञा देलक कि उकर वंशज में महान आदमी मन होबें। इब्राहिम और ओकर सियानी सारे ठने कोइयो छुआ नी रहे, लेकिन उ मने परमेश्वर कर प्रतिज्ञा में विश्वास करत रहें। जे खन उ मन ढेरे बुढ़ाए जाए रहें, ते खने उ मन कर एगो छुआ होलक, जेकर नाम उ मन दुयो झन इसहाक राखलें। इब्राहिम और इसहाक यीशु मसीह कर पुरखा लोग मन रहें, जे दुनिया के पाप से बचाए ला अइले रहे। चित्र 9, मूसा और परमेश्वर कर विधि। इब्राहिम कर वंशज महान आदमी मन में गिनाल गेलें, जे इसराइली कहलैलें। उकर में एगो वंशज जेकर नाम मूसा रहे, ओ हरे परमेश्वर में विश्वास करलक और उकर आदेश के पालन करलक। एक दिन परमेश्वर हर मूसा के पहाड़ में बलैलक और ओके आदमी मन के सिखाएला रोज दिन कर नियम के देलक। मूसा पहाड़ से हेठे परमेश्वर कर देवल पखल में लिखल विधि के लानलक। परमेश्वर चाहेल कि सब आदमी मने उकर आदेश के माने। चित्र 10, 10 गो आदेश। यहाँ कुछ विधि और आदेश ही जेके परमेश्वर हर सब आदमी मन के सिखाएला मूसा के देले रहे। ई हमिन के एगो सच्चा परमेश्वर कर आदेश मानेला और प्यार करेला सिखात रहे। पहला विधि, हमिन के कोई जानवर मन के चाहे कोई दूसर प्रतिमा बनाए के चाहे मूर्ति कर पूजा नी करेला चाहिए। हमिन के खाली एगो सच्चा परमेश्वर कर आराधना पूजा करेला चाहिए और सब जन के हफ्ता में एक दिना अलगे कर के परमेश्वर कर आराधना पूजा करेला चाहिए। ई एकदम खुशी कर बात होएल जे खने माए बाप और छुआ मने मिलजुल के परमेश्वर कर आराधना पूजा करेना। अगला विधि, छुआ मन के अपन माए बाप कर आदेश के माने ला और उ मन कर आदर करेला चाही। परमेश्वर कर विधि हमिन के इहो सिखायल कि हमिन के हत्या नी करेला चाही। हमिन के दूसर कर सियानी मन से बेविचार नी करेला चाही और जे दूसर कर हवे उके चोराएला नी चाही, चाहे चोराए कर इच्छा नी करेला चाही। इहे परमेश्वर कर कुछ विधि मन हवे। परमेश्वर कर आज्ञा मन ओकर पवित्र चरित्र के प्रकट करेना। हमिन के उकर विधि मन के पूरा करे लागिन परमेश्वर कर आदेश देवल गेले ही। चित्र 11 पाप लागिन बलिदान। जे खने पहिला आदमी हर परमेश्वर कर नियम के तोड़ के पाप करलक, उके परमेश्वर के बलिदान चढ़ाएला मेमना के बलि करेला रहे। मेमना पापी मन कर स्थान में मर गेलक। मेमना परमेश्वर कर बेटा के तस्वीर रहे जे यीशु मसीह रहे। यीशु मसीह दुनिया कर आदमी मन ला पाप कर दाम चुकाएला मर गेलक। उ परमेश्वर कर मेमना हवे जे दुनिया कर पाप के उठाए के ले जायल। खाली प्रभु यीशु मसीह में भरोसा करा, अपन पाप से मन फिरावा और पश्चाताप करा और परमेश्वर हर तुहिन के क्षमा करी। चित्र 12 एगो उद्धारकर्ता कर प्रतिज्ञा। आवा सीखू कि का लखे यीशु मसीह कर जन्म होलक। ढेरे साल पहले परमेश्वर हर एगो उद्धारकर्ता के भेजे कर प्रतिज्ञा करले रहे। एगो स्वर्गदूत स्वर्ग से एगो कुंवारी ठन अइलक जेकर नाम मरियम रहे। उ कुंवारी रहे जेकर बियाह कर प्रतिज्ञा यूसुफ से होले रहे। स्वर्गदूत हरे सियानी ठने आए के कहलक कि पवित्र आत्मा कर सामर्थ तोर में छाया करही और तोए गर्भवती होबे और उ छुआ कर नाम यीशु होबी। स्वर्गदूत यूसुफ के सपना में दिखलक और स्वर्गदूत हर कहलक, यूसुफ मरियम के अपन सियानी माने से मत डराओ, उ पवित्र आत्मा कर शक्ति से गर्भवती ही। उ छुआ कर नाम यीशु होबी जेकर अर्थ उद्धारकर्ता हवे। उ अपन आदमी मन के पाप से बचाई। यूसुफ हर परमेश्वर कर आदेश के मानलक और मरियम से विवाह करलक। चित्र 13 यीशु कर जन्म। यूसुफ और मरियम के बैतलहम कर शहर से होई के जायला रहे, काहे कि शहर हर आदमी मन से भरल रहे। एहे चलते रुके लागिन उमन ला ठाव नी रहे। उमन के दुयो झन के सरिया में रहे ला पड़लक, जहाँ मरियम हरे बालक यीशु के जन्म देलक। उ रात के एगो स्वर्गदूत चरवाहा मन के आगू में दिखलक, जेठने उ मन भेड़ी मन के देख रेख करत रहें। उ हरे बैतलहम में यीशु कर जन्म कर बारे में बतैलक। तब आकाश में ढेरे स्वर्गदूत दिखलक। उ मन परमेश्वर कर स्तुति कर गीत गावत रहें। चरवाहा मने उद्धारकर्ता के देखे लागिन गेलें। चित्र 14 यीशु एगो गुरु कर समान। जे खन यीशु 12 साल के रहे, ओ खने यीशु इसराइल कर गुरु मन से और अगुआ मन से परमेश्वर कर बारे में बात करलक और प्रश्न पूछलक और सुनलक। आदमी मने ओकर में परमेश्वर कर बड़खा बुद्धि के देख के अचंभा होलें। 30 साल कर उम्र में प्रभु यीशु हर आदमी मन कर बीच में सेवकाई शुरू करलक। उ हर परमेश्वर कर बारे में आदमी मन के सिखैलक। कुछ कुछ आदमी मने उकर सिखाल में विश्वास कर लें और उके मान लें। दूसर मने विश्वास नी कर के उकर विरोध कर लें। परमेश्वर चाहेल कि हमिन विश्वास करी और यीशु कर जैसन करी। चित्र 15 प्रभु यीशु कर आश्चर्य करम। प्रभु यीशु मसीह हर जे आश्चर्य करम मन के करलक, उकर द्वारा उहर महान शक्ति और महान उद्देश्य मन के देखैलक। प्रभु यीशु मसीह हर अपन सारा प्यार और तरस के बरतिमाई नाम कर भिखारी के छुलक और उके देखे के शक्ति देलक। एगो दूसर समय में प्रेमी प्रभु यीशु याइर नाम कर एगो कर्मचारी कर घर में अइलक, जेकर बेटी मर जाए रहे। ऊ खने ऊ माई बाप मन कितना खुश होले होते, जे खने प्रभु हरे ओकर बेटी के फिर से जिंदा कर देता। का तुहिन पाप में मरल पड़ल हा? यीशु तुहिन के नवा जीवन दे सकेल। तुहिन आनंदित होवा। एक बार प्रभु यीशु कर चेला मने संकट कर समुदर में अपन नाव में बैठले रहें। यीशु पानी में रेंग के ओमन ठने अइलक, आंधी के गरियलक और उके समतर में लानलक। का तुहिन जीवन कर आंधी से डरा था? प्रभु यीशु डर के शांत कर के तुहिन के शांति दे सकेल। प्रभु यीशु हर ई लखे ढेरे आश्चर्यक्रम करलक, इहे चलते कि ऊ दिखाए सके कि ऊ परमेश्वर कर बेटा हवे। चित्र 16। प्रभु यीशु हर दुख उठैलक। प्रभु यीशु हर ढेरे अद्भुत काम करलक और ढेरे आदमी मने उकर पाछू हो गेलें। फिर भी जे खने प्रभु यीशु हर ओ मन से कहलक कि तुहिन सब कोई पापी हा, तब जे दुष्ट रहें ओ मने ओकर से घृणा करत रहें। ऊ आदमी मन कर सरदार इसगाह करे वाला रहें। ऊ मने ई कहियो स्वीकार नी करलें कि ई ईसुए परमेश्वर कर बेटा हवे। ऊ मने उके पकड़वाए देलें, ओकर विरुद्ध में झूठा कहलें और मारलें। ऊ मने उकर कपार में कांटा कर मुकुट राखलें और क्रूस में चढ़ैलें। लेकिन प्रभु यीशु हर इकर कोई विरोध नी करलक, काहे कि ऊ जानत रहे कि ई स्नेहे होवी। उकर दुख उठाए कर पाछू परमेश्वर कर योजना रहे। चित्र 17। यीशु क्रूस में चढ़ले ही। इकर बाद प्रभु यीशु के क्रूस में चढ़ाल गेलक और तब तक उके क्रूस में चढ़ाल रखलें जब तक कि ऊ नी मर गेलक। ओकर साथे दो गो अपराधी मन के हों उहे लखे मृत्यु कर दंड देवल गेलक। ऐसन मृत्यु कर दंड उ समय कर एगो परंपरा रहे, लेकिन प्रभु यीशु हरे कोइयो अपराध नी करले रहे। उ दुनिया कर पाप कर दाम के चुकाएला बलिदान होलक। चित्र 18। फिर से जी उठना। प्रभु यीशु कर दुश्मन मने सोचलें कि ऊ मने ओके नाश कर देले हैं, लेकिन ऐसन संभव नी रहे। प्रभु यीशु कर क्रूस में मरे के बाद ओकर साथी मने ओकर मरल देह के एगो गुफा में राखलें और गुफा कर दूरा में एगो बड़खा पकल राख देलें। 2 दिन बीत गेलक। तीसर दिन प्रभु फिर से जी उठलक। जब कुछ सियानी मने कबर में अइलें तो ऊ मने देखलें कि पखल लुढ़कल ही और यीशु वहाँ नखे। 2 गो स्वर्गदूत ऊ मन के ये संदेश देवेला बैठले रहे कि ऊ यहाँ नखे, लेकिन जिंदा होले ही। जे खने प्रभु यीशु मसीह मरे में से मर के जी उठलक त ऊ हर ई साफ कर देलक कि ऊ परमेश्वरे हवे। प्रभु यीशु आइज हो जिंदा है और ऊ हमेशा रही। ऊ शैतान और मृत्यु से हो बड़का शक्तिशाली ही। चित्र 19। थोमा विश्वास करेल। प्रभु यीशु कर जी उठे कर बाद ओकर ढेरे साथी मने ओके देखलें, ओकर से बात करलें और ऊ मन कर साथे भात खैलें। थोमा जे उकर साथी और चेला में से एगो रहे, विश्वास नी करे सकल कि यीशु फिर जिंदा होले ही। ऊ हर कहलक, जब तक मैं तोर हाथ कर घाव के छुई के नी देखबू तब तक विश्वास नी करबू। आखिर में प्रभु यीशु हर बंद घर में आए गेलक और थोमा के दिखलक। थोमा कर संदेह खत्म हो जाए रहे। उ प्रभु यीशु कर गोड़ में गिर के कहलक, "मोर प्रभु, मोर प्रभु।" यीशु हर कहलक, "धन्य उ मन हैं जे मने मोके निखय देख तबो विश्वास करेना।" चित्र 20। स्वर्गारोहण। प्रभु यीशु कर जीव उठे कर बाद 40 दिन तक प्रभु यीशु ढेरे लोग मन के दिखाई देलक और उ मने गवाही देलें कि उ जिंदा है। इकर बाद प्रभु यीशु हर अपन बाप ठने जाए ला तैयार रहे, काहे कि उ जे काम के करेला अइले रहे उ पूरा हो जाए रहे। प्रभु यीशु हर अपन चेला मन से कहला कि तुहिन मन ई शुभ संदेश के सब ठने सब लोग मन के सुनावा, जे लखे की चेला मन देखले रहें। प्रभु यीशु ई जगत के छोड़ के स्वर्ग बटे चल गेलक। फिर दूगो स्वर्गदूत आए गेलें और कहलें कि जे लखे प्रभु यीशु हर स्वर्ग बटे जाए ही उहे लखे उ फिर से जगत में आवी। चित्र 21। खाली क्रूस। प्रभु यीशु क्रूस में काहे मरलक? प्रभु यीशु हमिन पापी मन कर पाप कर दंड से बचाए लागिन क्रूस में मरलक। प्रभु यीशु निष्पाप रहे, पाप नी कर ले रहे, लेकिन उ पाप के उठाए लेवेला मरलक जे हमिन के परमेश्वर से अलगे करेल। क्रूस हमिन के याद दिलायल कि प्रभु यीशु परमेश्वर कर बिना पाप करल मेमना रहे जे हमिन लागिन बलिदान होलक। जब हमिन प्रभु यीशु में विश्वास करील और अपन पाप के त्याग देविल तब हमर सब पाप क्षमा कर देवल जायल और हमिन परमेश्वर कर सदा काल कर घर कर सदस्य बन जायल। चित्र 22। दूगो डगर। प्रभु यीशु हर सिखैला कि जीवन कर दूगो डगर और दूगो आखिरी परिणाम ही। उ आदमी जे प्रभु यीशु के व्यक्तिगत उद्धारकर्ता के रूप में ग्रहण नखे करले उ पाप कर चौड़ा डगर में ही जे मरना और नरक कर सदा काल कर दंड बटे जायल। ई मनवा कर स्वभाव कर परिणाम हवे। हमिन जन्म और स्वभाव दियो से पापी ही। यहाँ क्षमा, शांति और जीवन कर सकरा डगर ही जे परमेश्वर और स्वर्ग बटे ले चलेल। इकर में जाए लागिन तुहिन के पाप और अपन इच्छा से दूरिया रहेला पड़ेल और पूरा पूरा अपन सब भरोसा प्रभु यीशु में ही राखेला चाहिए। प्रभु यीशु मसीह हर कहलक, मैं हैं दूरा हवो, अगर कोई मनवा मोर में होई के घुसी तो उके उधार मिली। सकरा डगर में चले वाला मन के पाप कर कोइयो न्याय नी होवी, काहे कि उ मन कर पाप प्रभु यीशु मसीह कर क्रूस में बहाल लहू से धोवाए गेले ही। अगर तुहिन यीशु कर पाछू आवेला चाहत हा तो तुहिन प्रार्थना में ई लखे परमेश्वर से बात कर सकला। प्रभु, मैं मानत हूँ कि मैं पापी हूँ। मैं विश्वास करत हूँ कि यीशु मसीह मोर पाप लागिन क्रूस में मरलक। मोके क्षमा कर और मोर हृदय के पाप से शुद्ध कर दे। तोय मोके अपन घर कर सदस्य बनाए ले। मैं यीशु मसीह कर जीवन कर डगर कर पाछू में आवेला चाहत हूँ और मरे कर बाद तुहिन संगे स्वर्ग में रह सकूँ। धन्यवाद प्रभु। अगर तुहिन ईमानदारी से ई लखे विश्वास और प्रार्थना करबा तो तुहिन सकरा डगर में घुस जइबा जे शांति और सदा काल कर डगर ही। उ हृदय कर विचार और इच्छा मन के हूँ जानेल। चित्र 23। परमेश्वर कर संतान। यीशु मसीह सब गोतर, जाइत और भाषा कर लोग मन के स्वागत करेल। जे लोग मन उकर में विश्वास करले हैं और परमेश्वर कर संतान बन गेले हैं उ लोग मन अधेर सकरा डगर में हैं जे स्वर्ग बटे जायल। परमेश्वर कर संतान मन एगो घर लखे हैं। प्रभु यीशु मसीह में सब जन एकजुट हैं। चित्र 24, नवा जनम। एगो धर्म गुरु जेकर नाम निकुदिमुस रहे, एक रात यीशु ठने अइलक, इहे चलते कि ऊ और ज्यादा परमेश्वर कर बारे में जान सके। यीशु हर कहला कि प्रत्येक आदमी जे परमेश्वर कर होवेला चाहेल और स्वर्ग बटे जाएला चाहेल, तो उके नवा जीवन कर जरूरत होवी। ई नवा जन्म लखे हई। हमिन अपने आप के बदलेला असमर्थ ही। हमिन के ई नवा जन्म परमेश्वर कर पवित्र आत्मा देवेल, जब हमिन अपन उद्धार लागिन प्रभु यीशु में विश्वास और भरोसा करील। चित्र 25, पवित्र आत्मा आवेल। जब यीशु मसीह स्वर्ग में उठाए लेवल गेलक, तब उहर पवित्र आत्मा के भेजे लागिन और अपन चेला मन कर संगे रहेक लागिन वायदा करलक। 10 दिन कर बाद चेला मने इकट्ठा होई गेलन। अचानक प्रभु कर आत्मा आइलक और ऊ सब झन में भर गेलक, जे लखे यीशु मसीह प्रतिज्ञा करले रहे। ऊ मन यीशु मसीह कर बारे में बताए लागिन, दूसर भाषा में बोले कर शक्ति पैले। पवित्र आत्मा ऊ सब सही विश्वासी मन कर हृदय में निवास करेल और ऊ मन के परमेश्वर से प्रेम करे और उकर आदेश माने लागिन शक्ति देवेल। चित्र 26, उजाला में चलना। ई मनवा बटे देखा, ऊ अंधार में चलत ही। ऊ बाइबिल के नी पढ़ेल चाहे परमेश्वर से बात नी करेल। ऊ नी जानेल कि ऊ कौन हवे और कहाँ जात ही। ऊ ठोकर खाई और गिर जाई और उकर चेहरा में डर के देखा। अब ई मनवा के देखा, इकर ठने बाइबिल से परमेश्वर कर सच्चाई कर उजाला ही। ऊ जानेल ऊ कौन हवे और काहे ऊ ई संसार में ही। इकर ठने प्रभु यीशु मसीह से मिलल क्षमा और शांति ही और इकर चेहरा में भरोसा के देखा। यीशु हर कहलक, मैं जगत कर ज्योति हूँ, मैं जगत कर उजाला हूँ। अगर कोई मनवा मोर पाछू में चली त ऊ अंधकार में नी चली। तुहिन ककर लखे हा? यीशु ठने आवा, तुहिन ई आदमी लखे भरोसा और शांति वाला बन सकला। चित्र 27, एगो नवा आदमी। यीशु मसीह में एगो विश्वासी नवा आदमी हवे और ऊ परमेश्वर कर वचन के पालन करेल। ऊ धन्यवाद देहेल काहे कि परमेश्वर हर ओकर पाप के क्षमा कर देले ही। पवित्र आत्मा एगो विश्वासी के बुरा काम जैसन चीज से वापस फिरेला शक्ति देवेल, जैसे बेभिचारी, लड़ाई और झगड़ा, चाहे चोरी कर काम और बेमानी काम और ऊ कोई मूर्ति और देवी देवता मन कर पूजा नहीं करेल। यीशु मसीह के अच्छा काम करे लागिन मदद करेल, जे परमेश्वर के खुश करेल। चित्र 28, मसीही परिवार। ई घर परिवार के देखा, मर्द अपन सियानी के प्यार करेल और सामान मन के लेजेला उकर मदद करेल। सियानी अपन मर्द के खुश चेहरा दिखाए के उकर आदर सम्मान करेल और छुआ मन अपन बाप के आदर दे के सम्मान देवेना। ई आदमी मन एक दूसर के मदद और उत्साह देवेना और अपन छुआ मन के परमेश्वर के प्रेम करेला और ओकर वचन के मानेला सिखाएना। परिवार के प्रार्थना करेला और परमेश्वर लागिन काम करेला ही। चित्र 29, अपन बैरी मन से प्रेम रखा। यीशु मसीह हर अपन चेला मन के दूसर समूह और जाति मन के, यहाँ तक कि अपन बैरी मन के हूँ प्रेम रखेला सिखैलक। उकर चेला मने लड़ेला छोड़ देलें। काहे कि ओमन यीशु मसीह से प्यार करे लागलन। जे खने एगो आदमी के डाकू मने मार के उकर सामान मन के लूट लेले रहे, ते खने एगो दूसर जाति कर आदमी हरे उके देख रेख करलक। उहर पैसा नी मांगलक, लेकिन उहर घायल आदमी के मदद करलक, काहे कि वो आदमी के एकदम बड़खा मदद के जरूरत रहे। यीशु मसीह हर कहलक कि हमिन के हो इहे लखे भला काम करेला चाही। चित्र 30। यीशुए सबसे शक्तिशाली ही। ई सब आदमी मन मूर्ति पूजा के और ताबीज मन के जलात हैं। ई सब आदमी मने मसीही बने से पहले इकर में विश्वास करत रहे, लेकिन मसीह यीशु में विश्वास करे वाला मन के सब लखे कर चीज मन से अंते हुए ला पड़ेल, जे शैतान और दुष्ट कर आत्मा दन से आवेल। प्रभु यीशु मसीह शैतान से, दुष्ट कर आत्मा मन से, मूर्ति मन से और देवायर मन से हो एकदमे शक्तिशाली ही। हमिन विश्वासी मन के शैतान से नखे डरेला। हमिन के खाली परमेश्वरे से मदद और सुरक्षा के मांगेला चाहिए। चित्र 31। दुष्ट आत्मा मन के बहरे निकलाइले। ई आदमी हरे दुष्ट कर आत्मा से भरल रहे। उके डोरा और सिकड़ से हूँ नी बांधे सकत रहे, काहे कि उकर भीतरे कर दुष्ट आत्मा हरे ढेरे बलवान रहे। यीशु मसीह हर वो आदमी से दुष्ट कर आत्मा के बहरे निकले कर आदेश देलक और दुष्ट आत्मा हर वो आदमी से निकल गेलक। प्रभु यीशु मसीह ठने दुष्ट कर आत्मा से हो ढेरे शक्ति ही। शैतान और दुष्ट आत्मा के उकर आदेश के माने ला पड़ी, काहे कि वो बलवान ही। अगर तुहिन मन दुष्ट कर आत्मा से परेशान हा त तुहिन मन दूसर विश्वासी मन से प्रार्थना करे ला कहा, बलवान प्रभु यीशु मसीह के बहरे निकाले ला कहा। अगर हमिन मने यीशु मसीह में विश्वास और भरोसा राखब त ऊ हमिन के भीतरे आवी। उकर शक्ति हमिन के बचाई और शैतान हमिन के कुछ नहीं करे सकी। चित्र 32। परीक्षा। यीशु मसीह के पाछू चले से रोके के लागिन शैतान हर विश्वासी मन कर जीवन में परीक्षा लाने। शैतान हमिन से चाहेल कि हमिन परमेश्वर के भुलाए जाऊ और दिन भर रुपया पैसा मन के, लुगा मन के, तंबाकू दारू मन के, खाए पिए के और दूसर दूसर गंदा चीज मन के सोचत रहो। प्रभु हर कहेल, जब पापी आदमी मने तुहिन के फुसलैबे त ऊ मन से मत जइबा। जब हमिन मन दोस्ती बनाइल त हमर दोस्ती मन के हो प्रभु यीशु मसीह कर आदेश के माने वाला होवेला चाहिए। चित्र 33। अगर हमिन पाप करेल। प्रभु यीशु मसीह हर एगो जवान आदमी कर कथा बतैलक जेहर घर दूरा छोड़ देले रहे और ढेरे दूरिया चल जाए रहे और उहर ढेरे घिनक घिनक काम कर देले रहे। उहर बेभिचार करलक और उकर बाप हरे जे पैसा देले रहे उके फालतू में खत्म कर के ढेरे बड़खा पाप कर देले रहे। आखिरी में कंगाल और गरीब होई के उहर अपन पाप से पछतैलक और अपन बाप से माफी मांगेला आपस घरे अइलक, काहे कि उकर बाप हर उकर से बड़ी प्यार करत रहे। अपन पछताल बेटा के उ फिर से ग्रहण करलक। ई कथा हमिन के सिखायल कि अगर हमिन पाप कर ले ही त हमिन के सहियो में दुखी होवेला चाही और हमिन के पछताए के पाप कर डगर से घूरेला चाही। का तुहिन ठने ऐसन कोई पाप ही जे तुहिन के परमेश्वर कर सेवा करे से रोकत ही? जे लखे उ जवान बेटा हरे अपन बाप से घुर आलक, उहे लखे तुहिनो अपन स्वर्ग कर बाप ठने आपस आए के उकर से क्षमा मांग लेवा। चित्र 34। बीमारी। परमेश्वर कर आदमी मने अगर बीमार होवे ना त ऊ मने का कर सकेना? ऊ मने परमेश्वर से प्रार्थना और विश्वास कर सकेना कि जे कुछ ही परमेश्वर उके करी। अगर परमेश्वर चाही त ऊ एगो बीमरिया के ठीक कर देवी और अगर चाही कि बीमरिया दवाई खाए के ठीक होवी त उकर ला बढ़िया दवाई खोजे में ओकर मदद करी। परमेश्वर हमिन से प्रेम करेल और अपन छउआ मन के कुछ होवी त उके अपन कब्जा में राखेल। परमेश्वर हर विश्वासी मन के शैतान से बचाएल। इहे चलते हमिन के शैतान से नी डराएला चाहिए। संकट कर समय में यीशु मसीह हमिन के शांति देवेल। चित्र 35। मरना। एको दिना हमिन सब झन मर जाब, लेकिन हमिन के मरे के बाद हमिन कर का हुई? जब एगो विश्वासी मर जायल त उकर आत्मा हर यीशु मसीह ठने चल जायल। ई आदमी तो मर जायल, लेकिन उकर घर वाला मन उकर मसीही दोस्ती मने जाने ना कि ऊ मन उके एक दिना फिर से स्वर्ग में देखबें। लेकिन दूसर दोस्ती कर घर वाला मन विश्वासी ना लगे और ऊ मने बड़ी दुखी होवे ना, काहे कि ऊ मन जाने ना कि अब ऊ मन उके कहियो नहीं देखबें। परमेश्वर कर जीवन कर वादा से अंते एगो आदमी दंड भोगेला नरक में चल जाई। जेखन तुहिन मर जइबा त कहाँ जइबा? चित्र 36। मसीह कर देह। यहाँ हमिन देह कर अंते अंते भाग के देखिल। हमिन कर देह कर सब भाग कर अपन अपन काम ही। आँख देखे ला ही, कान सुने ला ही और मुंह बतियाए ला और खाए ला ही। देह कर सब भाग एके साथे काम करेना। अगर कोइयो एको भाग बीमार होवेल चाहे उके लाइक जायल तो गोटे देह के दुख होवेल और उके हमिन जानिल। परमेश्वर कहेल कि सब विश्वासी मने देह कर एगो भाग हवे जेके हमिन कलिसिया कहिल। यीशु मसीह उ देह कर मूड़ हवे। सब विश्वासी मन ला परमेश्वर ठने एगो काम ही। उदाहरण ला प्रचार करेला, गीत गावे लागिन, सिखाए लागिन, खेती बाड़ी करेला और भातियन बनाएला। सब विश्वासी मन के मिल के काम करेला चाहिए और प्यार करेला चाहिए, नहीं तब मसीह कर देह के दुख पहुँची। चित्र 37। आराधना लागिन मिलना। सब विश्वासी मन के परमेश्वर कर आराधना करेला लगातार एक साथ आवेला चाहिए। हमिन के बाइबिल से प्रार्थना करेला और गीत गावेला सीखेला चाहिए। हमिन के परमेश्वर कर सेवा ला दान मन के हूँ लाने ला चाहिए। प्रभु हर हमिन के यीशु मसीह कर मरना के हूँ याद करेला कहले ही। यहाँ हमिन देखिल कि विश्वासी मने रोटी और कटोरा के हूँ बाटे ना। रोटी उकर देह के याद दिलायल और कटोरा उकर खून के याद दिलायल जे हमिन के पाप से बचाए लागिन बहाल गेलक। चित्र 38। यीशु मसीह फिर आवी। अपन वादा कर अनुसार कोइयो दिन प्रभु यीशु मसीह हर अकचके आए जाई। उ सब सच्चा विश्वासी मन के लेजे ला फिर आवी। यीशु मसीह परमेश्वर कर सब आदमी मन के जियाई जे मन मर जाए हैं। उ मन कर कबर खाली हो जाई। परमेश्वर कर लोग मन जे अधैरों तक जिंदा हैं उ मन के संगे ले जाई। हमिन सब कोई प्रभु यीशु मसीह कर संगे आकाश में मिलब और हमिन उकर साथे सदा काल तक रहब। जे मन विश्वास नहीं करे ना वो मन प्रभु यीशु मसीह कर न्याय लागिन छोड़ देवल जइबे। हमिन निखी जानत कि प्रभु यीशु मसीह कौन खने फिर आवी। लेकिन हमिन के उकर आवे कर असरा देखते रहेला चाही और सब खने तैयार रहेला चाही। अगर आइजे उ वापस आवी तो का तुहिन यीशु मसीह से मिलेला तैयार हा? चित्र 39 फर लानना। जे लखे एगो रूख हर फरेल उहे लखे एगो विश्वासी के हूँ आत्मा कर फर फरेला चाही। यीशु मसीह हर कहलक, मैं रूख हूँ और तुहिन रूख कर डाइर हवा। अगर तुहिन मोर में जुड़ल रहबा और मैं तुहिन में, त तुहिन ढेरे फर फरबा। परमेश्वर कर पवित्र आत्मा हमिन भीतरे रह के काम करेल। इहे चलते कि ऊ हमर जीवन में प्रेम, आनंद, शांति, धीरज, दया, भलाई, विश्वास, नम्रता और संयम के उगाए सकी। अगर रूख कर डाइर नी फरेल त उके काट के जरुआए देवल जाई। यीशु मसीह कर चेला मन के हमर स्वर्ग कर बाप कर आदर लागिन ढेरे फर लाने ला चाही। चित्र 40 गवाह बनना। यीशु मसीह हर सब विश्वासी मन के आदेश देले ही कि दूसर मन ठने जावा और उमन के हो सुसमाचार सुनावा। इहे चलते कि उमन हो पाप, मरना और नरक से बच सके। अगर विश्वासी मन दूसर मन के समझाए ना कि का लखे यीशु मसीह दूसर मन के बचाए ला मार खैलक और हमिन कर मुक्ति के सहज बनैलक, त पवित्र आत्मा हमर जीवन और होठ से प्रभु यीशु मसीह कर गवाही देवेला हमिन के मदद करी।